तो भाई लोग रियलमी लॉन्च कैले बा अपन रियलमी 10 प्रो प्लस 5G फोन के, जौना के फीचर हमारा दाम के हिसाब से बिल्कुल भी अच्छा ना लगल। तो चलो लोग भाई लोग शॉर्ट में ही हमने के एगो फीचर देख ली जा। एमे तालो के 14.7 इंच के फुल एचडी प्लस ओलेड डिस्प्ले देखे के मिली, जोन के 120 रिफ्रेश रेट बा एमे, और एमे 360 हर्ट्ज सैंपलिंग रेट बा, 950 इंच ब्राइटनेस बा, कप डिस्प्ले है, डिस्प्ले फिंगरप्रिंट बा, जोन की बेहद ही अच्छा बा। एमे तालो के हेडफोन जैक एमसी वगैरह कुछ भी देखे के ना मिली। इमीडिएट एक डायमेंसिटी 1080 वाला प्रोसेसर देखे मिले, जोन की डिसेंट बा। 5000 mAh की बैटरी के साथ ही 66 वाट के फास्ट चार्ज देखे के मिल जाए, जोन की डिसेंट बा। एमे तारो के 108 MP के बैक में ट्रिपल कैमरा सेटअप फ्रंट में 16 MP के कैमरा देखे के मिल जाए। बैक वाला कैमरा सही बा, लेकिन फ्रंट वाला तनी घटिया बा। एमे स्टूडियो स्पीकर देखे मिली, जोन की बहुत ही अच्छा बा। और भाई लोग देखो लोग, ये फोन के लुक वगैरह भी अच्छा बा, लेकिन दाम एक काफी ज्यादा बा। मतलब 26,000 में तारो लोग के मिली 628 वाला 128 वाला तालो 28,000 में मिली, जोन की बेहद ही ज्यादा दाम बा। मतलब कि एक दाम इतना ना रख चाहिए, 20-22 में मिली तो ये फोन काफी होते अच्छा बा। इतना दाम में बिल्कुल भी ये फोन ले लायक नहीं खे, कोनो अच्छा फीचर नहीं खेला कप डिस्प्ले के अलावा।